पत्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमो। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवादास भगवान की जय। सरस्वती माता की जय। गणेश जी भगवान की जय। बाजू। वास करेवाळ चैतन्य शक्ति माता जगदंबा, ब्रह्मांड नायक जगतगुरु सेवादास महाराज, शाबास। सेर घटे वास करेवाळ श्री कृष्ण परमात्मा, वाह। आणि कार्यक्रम जमेवाळ गुरु बांधव, माता भगिनी, बालमित्र मंडळी, वाह, वाह। कर्मसृष्टी परती जायवाळो जीवात्मा, शाबास। जेंदुर नाम रंगरावजी राठोड, येंदुर 4 दने पूर्वी देवाज्ञा वेगी। वेगी, वेगी। आणि ये दुःखेम सामील वेवाळ गणवत दोस्त, वाह। मित्र, वाह। आणि साधु को, माली आवत देखे कलिया करे पुकार, फूली फूली चुन गई कल हमारी बार। कोणी जीव आयो, एक दन येन होटो जाणो छ। येन जाणो छ रे। आणि ये सदस्येरो आजेती जबाबदारी खुटगी। वाह। आणि आंगेर सदस्येर जबाबदारी खांदे लेसारू ये जीवात्मान वापस जावं लागच। वाह, वाह। एकदा कपडा 4 आंगळ फाटो, हा। तो वेतभरो फाटच। फाटच। वेतभरो फाटो, हा। तो वो पूर्ण फाटच। शाबास। वसोई देह छ। वाह। आणि देह एकदा जुनो वेगो, वेगो रे। तो आत्मा येन बदलावू शकच। शाबास। कोणी? वाह। कारण साधु को, हा। आदि गण जे संतेर गणती वेईनी, जे अभंगेर गणती वेईनी, वरो नाम गणपती। शाबास। कोणी? आणि गणपती नमन करेर बाद कार्यक्रमेर सुरुवात आणि जीवात्मा जायेवाळो वंदुरो परिचय, शाबास। वंदुर दी बेटा छ। आणि एकेरो नाव मोटो बेटा गोपाल। गोपाल। आणि दुसरो प्रदीप। प्रदीप राठोड। आणि तीन बेटी छ। शाबास। आणि सुन्नेर माईती परिवारेन आंग सत्कार्यान लेजाताणी छोडेवाळो जीवात्मा शेर परिचयरो रंगरावजी महाराज आज आपणेर माई छेनी। कोणी ही यात्रा प्रत्येक जीवेर वेवाळ छ आणि प्रत्येक जीवेर भरायवाळ छ। पण साधु को, जपी मरे या जपा मरे, अणहद भी मर जाए, सूरत समानी नाम में तो उसको काल कभी ना खाए। कोनी? जत भगवंतेर नामेर माई जो जीव विलीन वेगो, जसो दूधेर माई पाणी भळगो, तो ओन अलग करतो नी। बस वसो नाम लेता लेता जीवात्मा परमात्मार माई विलीन वे जाय बाद ओन काळ कनाई खाई नी। कोनी? असो शास्त्रेरो पुराव छ। ज्ञानेश्वरी भगवान को, आत्मा सुखाची गोडिया, विटे जो सकळ विषया, तयाच्या ठायी इंद्रिया मान नाही। जे आपणे आत्मार हिते सारू मणक्या हिताणी वापरतो विय, तो जीवात्मा भगवंत ओर वाट देखच। करताणी गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। मनुष्य जन्म पाय के चुके करे प्रभु की आस। पड़े भव चक्कर में खाए संत की लात। ई जीवात्मा भगवान ओर सरीको कसे सारू बणायो, मारो भजन करिये, मारो सत्संग करिये, आणि सत्संगे माईती प्रवचन करतानी जे अनितीर वाटेती जारो छ, अज्ञानेम डुबरो छ, वो जीवेन बार काढिये ओर सारू मनुष्य जन्म छ। कोनी? पण साधु को, ई संसार म्हणजे काटार वाडी पेक्षा भी खतरनाक छ। जसो काटा पर मजाकेती पग दिने तरी भंजेवाळो आणि हसीती दिने तरी भंजेवाळो, ओसो ये संसारेर माई रिशेती संसार वावरे तरी एक दन येम दुःख छ, आणि प्रेमेती जर किदे तरी येर माई दुःख छ, दुःखे शिवाय येर माई काहीच लाभेनी। आणि खरो सुख छ संतेर शरणेर माई, खरो सुख छ भगवंतेर नामेर माई, आणि ये सुखे जाय सारू मनकेरो जन्म छ। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। माया रंग रंगे सारी दुनिया, नाही समजे रे करता, साधु खूप बडो संसार। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। ये जीवने माईती जीव चलोगो, देह बदलच आणि संसार सोबतच रच। कोनी? ये जन्मेम संसार सोबत छ करन छेनी, पण अनेक जन्मेम जाईस तरी तार लार संसार छच। कोनी? फक्त सत्संग घडच मनुष्य जीवनेर माईच, अन आचो भला कळच मनुष्य जीवनेर माईच। अन ई जीवन कसे सारू छ, लार किदे जेन कमी करे सारू छ। ये लार पाप करण आयचा नी, लोको येन कमी करे सारू छ ज्ञानेश्वर। कोनी? आणि जना जना आपण येन कमी करते रिया, भगवंत व्याजे सगट पाप मोजताणी लच। कोनी? ओर माई काही छोडेनी। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। मृगनाभी बसे कस्तुरी, मृगनाभी बसे कस्तुरी, हर ढूंढे जगल में यार, साधु खूप बडो संसार। गुरु म्हणजे रे अबा साधु खूप बडो संसार। संसारे माईती स्थिती परमार्थे सामू जायवाळो जीवात्मा, जेनरो नाम हमारो रंगरावजी महाराज। शाबास। कोनी? आपण भागवते वर्गणी आवगी की यादी लेतानी टांडीर माई चलो जाओ। चलो जाओ। कोनी, कोनी काही मना मज भान नसे, शाबास। जड देहाचा अभिमान नसे। कोनी, जना जना ई जीव परमार्थ करच नी, जना जना भगवंत ओन खूब कनेरो प्रिय। जसो भक्तीरो भगवंतेरो घनिष्ठ नातो छ, वसो भक्तेरो आणि भगवंतेरो कनेरो घनिष्ठ नातो छ। आणि ई मनक्या आयच परमार्थे सारू आणि परमार्थेन न विसरे सारू कोनी आयो। गुरु मंत्र छ रे। गुरु दिसे करुणी येतसे वारा, तया जाऊनी जाये समोरा, ऐसा भक्ती एक धनुर्धरा बोलताती। अर्जुन भगवान कच, अर्जुन जे दिशा सामुती वाळ जराई भगवंत गुरु कृपा सामुती, तर शिष्येर लक्षण छ ओर सामू धाटो जायरो, ओन नमस्कार करेरो, वणी मारो गुरुरो कसला खाणी पूछेरो, येर नाम छ कलागो खरो भक्त। कहे कबीरा सुन भाई साधु, कहे कबीरा सुन भाई साधु, ये मोरे गुण पार साधु। भगवान को गीतार माई अर्जुनेन, अर्जुन, नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक, नैनंकम्पो शोषयति मारुत। आत्मा जे छनी ई अमर छ। ई आत्मा वाळेती जको सुकायनी, पाणीती भिंजायनी, काटेती कटायनी, आणि केरी आत्मा दुश्मन छेनी। भगवान को अध्यात्म धर्माने वागिले तर आत्मा आपला बंधू होतो, माया धर्माने वागिले तर आत्माच आपला शत्रू होतो। कोनी? ओर माई दी एक छ, जसो आपण जर भगवंतेर माया सामू जागे, तो आत्मा जे आपणो छ, तो आपणेती प्रेम करच। अन माया सामू जातानी जर रीती के, तो आत्मा आपणो दुश्मन की करच। गुरु मंत्र छ रे। गुरु को कीजिए दंडवत, कोटि कोटि प्रणाम। जैसे कीटनी भृंग की, कर लिए आपके समान। कोनी, कुणसी जन्मे माईती जरती गे तो याडी आणि बापे सही जन्म वेईनी। आणि मनुष्य जन्मेमा आयर बादमा गुरु मळिये, दुसरे जन्मेमा गुरु मळेनी। करतानी साधु को, गुरु को कीजिए दंडवत। म्हणजे ओन आशेती जराती प्रणाम किदे, तरी वरकन आशीर्वाद छ। आणि ओन जको रिशेती जराती धोके उ सरापी जर दिनो, तरी वर सरापे मनक्यार जीवनेर कल्याण छ। गुरु मंत्र छ रे। ज्ञानेश्वर। एक जराती लोखंड रच आणि एक डाव जर परीस लागो, तो कई दनेरो जुनो लोखंड वे जको सोनो वच। पण ओर माई एक नवल छ, वो एक डाव जराती परीस लागन सोनो व्यो, तो वो परीस दुसरेन लोखंडेन सोनो करेनी कोनी। अन सद्गुरु माऊली आसो छ, एक जन्मेर कोनी, सात जन्मेरो जराती दोष विये, तरी वो एक तो परीसेन सोनो करच, पण वो दुसरो भी ओन सोनो करच। अतरा पावर गुरु माई छ कोनी। करन साधु को, गुरुदेव जर घर पधारो। साधु को, जिंदगी कर ले नेम की। मौत का खाना छोड़ दे। मत कर किसी का भला तो बुरा भी करना छोड़ दे। कोनी? साधु लोक आहार, निद्रा आणि मैथुन, ये तीन वाते खूप ध्यान रखाडे। एन दंडन कीदे। कोनी? आणि तोन जराती भक्ती सांग वाटचाल जराती करेर, तो ये तीन वातेर बंधन रखाड। आणि जराती आपण प्रपंचेम गुरफटतानी जराती आपण होटो जायेर विये, तो कलागो ये पर नियंत्रण मत रखाड। शाबास। कोनी? करन साधु को, गुरुदेव जर घर पधारो। अंधार म्हणजे जीवने मायरो अज्ञान। अंधारो म्हणजे जीवने मायरो शक्तिहीन। जना मनुष्य वेजाय, जना ओर जीवनेम सत्य अंधारो वेजाय। जते लगून अंधारो कळेनी। कोनी? जते लगू दन छ, वते लगूच मनुष्येन काम करेर हरीक छ। एक डाव दन डुबगो रे डुबगो, वत ओरो काया संप वेगो। आणि जना जना ई जीव भगवाने सामू जाय, आणि आसनी सहनी नहेनी विसरणे माझ्या स्मरणे, आणि तोच आत्मज्ञानी बोलिजे पार्था। भगवान को गीतार माई, ज्ञानेश्वरी माई, म्हणून जाणते गुरु भजिजे, तेणे कृतकार होईजे, मूळ संचनी सहजे शाखा पल्लवती। अरे मजाक मजाक जराती पाणी नाको, तो बुडकान पाणी नाको जो ओर फळे लगू जाव। पण भगवंतेरो नाम मजाक मजाक जराती लिदो, तो सदर इंद्रियन ओर जकोण ताकत मळच। कोनी? गुरुदेव जर घर पधारो। गंगाराम राठोड, सेवादास महाराजेरो पुजारी, ओरे तर्फेती 21 रुपया बहुमान दिनो। आणि हमारो गोपालजी राठोड आणि हमारो मामारो मोठो बेटा, ओंदुर तर्फेती 21 रुपया बहुमान दिनो। भगवान ओरे संसारेम सुख समृद्धि द आणि आंगेर कार्यान सुरुवात कर। कारण साधु को, शेती मिठो बोलेस मनक्या, धर्मेर वाट झाडेस। कोनी? मिठो जर नाम छ आणि जना जना ये मनक्यान नानक्यापणो कळगो, तो वो वेळे पर मिठो दाक ओन बोलेरो कळच। जत चालत रे धर्मावे वाट, ओत चायनी रे मान आदर। जत चालिये धर्म व्यवहार, वोत चालिये मान।